ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु नेवाःतय्गु वास्ती खः ख्वप। ख्वपया जक मखु, नेवाः समुदायया पहिचान जुयावइगु दु, म्हसीका जुयावइगु दु बिस्का जात्रा। बिस्का जात्रा दँय्‌दसं हनावयाच्वंगु दु। थुगु जात्रायात बिस्केट जात्रा नं धायेगु यानावयाच्वंगु दु लिपांगु इलय् वयाः। इतिहासयात अध्ययन याना स्वल धाःसा बिस्का जात्रायात विश्वकेतु जात्रा, विश्व जात्रा धकाः नं धायेगु यानावयाच्वंगु खने दु, उल्लेख जुयाच्वंगु खने दु। बिस्का जात्रा धइगु वैशाख 1 गतेया प्यन्हु न्ह्यः अबलय्‌निसें 5 गते तक न्ह्याकीगु थ्व जात्रा खः। थ्व जात्रायात च्याचा 9 न्हु तक न्ह्याइगु जात्रा धकाः नं धायेगु यानावयाच्वंगु दु। बिस्का जात्राया मूल जात्रा द्यःखः जात्रा धइगु भैलो खः जात्रा नापं नकिजु अजिमा खःया जात्रा खः। थुगु निखःयात साला यंकाः जात्रा याइगु खने दु। द्वलंद्वःम्ह मनूतय्गु उपस्थिति थुगु कथंया निखःयात साला यंकी। उकी मध्ये नं दकलय् आकर्षक जुइगु धइगु भैलो खः खः। भैलो खः जात्राया झ्वलय् उगु खः नापं नकिजु अजिमाया खः थाय् थासय् चाःहिके यंकी, अर्थात् जात्रा यानाः परिक्रमा याइगु चलन दु। थुगु जात्रा मूल रूपं इतिहासया पानायात पुइका स्वल धाःसा मध्यकालीन जात्राया रूपय् नाला काये छिं। मध्यकालीन अवस्थाय् एचए मल्लया इलंनिसें थुगु जात्रा सुरु जूगु खः धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। एचए मल्लया इलय् नेपाल संवत् 561 अभिलेखय् विश्व जात्रा धकाः उल्लेख यानातःगु दु। व विश्व जात्रा धइगु हे बिस्का जात्रा खः। मध्यकालीनय् छगू राष्ट्रिय पर्वया रूपय् थ्व विकास जूगु खने दु बिस्का जात्रा। अबलय् ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु बस्ती ख्वप जूसां नं ख्वप जःखः मेमेथाय् नं जात्रा जूगु खः। ऐतिहासिक नां थ्व जात्राया विश्वध्वज जात्रा खः, अले व धइगु विश्व जात्रा खः धकाः धाइ। विश्वध्वज ब्वय्केगु कथं दुहां ब्वय्केगु खः। उकिं थ्व विश्वध्वज ब्वय्केगु बिस्काः जात्रा खः धकाः धाइ। निगू ध्वाय् अर्थात् ध्वजयात ब्वय्केगु खः, उकियात नेवाःतय्सं हलिपताः धायेगु यानाच्वंगु दु। उकियात नाग नागिनीया किंवदन्ती नाप नं स्वाकाः व्याख्या यायेगु याना वयामच्वंगु मखु। अय्नं थ्व राष्ट्रिय कथंया पर्वया अबलय् नालातःगु खने दु। अथे राष्ट्रिय राजनीति संकट वःगु इलय् निसें मध्यकालंनिसें थ्व जात्रा सुरु जूगु खः धाइ। अबलय्या ऐतिहासिक नेपाल मण्डल राज्य विस्तार याःगु खः। अबलय् यक्ष मल्लपाखें पूर्वय् बंगाल तक, पश्चिमय् गोर्खा, उत्तरय् सिकारजोन तक, अले दक्षिणय् मिथिला तक विस्तार याःगु धकाः धाइ। व हे विस्तार याःगु उत्सवया लुमन्ति हे अथे ध्वाय् ब्वय्काः थ्व जात्रा सुरु याःगु खः धकाः धाइ। उगु त्रिकोणात्मक ध्वाँय् धइगु चन्द्र सूर्य दुगु ध्वाँय् खः। उकियात हलिंपताः धाइगु खः। थ्व यःसिं थनीगु इलय् ब्वय्केगु खः। थुगु ध्वजा विकास जुजुं हे आः वयाः राष्ट्रिय झन्डाया रूपय् विकास जूगु खः धकाः धाइ। भैलखः व नकिजुखःया जात्रा याइगु नापनापं थ्व यःसिं जात्रा प्रमुख जात्राया रूपय् नालातःगु खने दु। थुगु यःसिंलय् तइगु ध्वजा अर्थात् ध्वाँय्‌यात वीर ध्वजा, विश्व ध्वजा, आकाश भैरव ध्वजा तकं धायेगु यानाच्वंगु दु। सुरुइ थ्व जात्राया झ्वलय् न्हापां नकिजु अजिमाया द्यःखः जक जात्रा याइगु खः, अले यःसिं थनीगु जात्रा याइगु खः। जब जगज्योति मल्लया ई वल, उगु इलंनिसें धाःसा द्यःखः जात्राया झ्वलय् अथे भैलखः नं थप याःगु खः। थुगु जात्रा अले झन भव्य जुयावंगु खनेदु। थुगु जात्राय् मूल रूपं यःसिं थनेगुयात मूल जात्राया रूपय् नालातःगु दु। बिस्का जात्राया प्यन्हुया दिनय् यःसिं थनेगु याइ। यःसिं थनेगु इलय् अथे ध्वाँय् ब्वय्केगु याइ। व ध्वाँय् ब्वय्केगु धइगु अष्टमातृकाया प्रतीक कथं च्यापु खिपः चिनाः अथे यःसिं थनेगु याइ। थ्व दकलय् आकर्षण जात्रा खः। थुगु ध्वाँय् धइगु अष्टमातृकाया प्रतीक नाप अथे खिपः साला यंकाः जात्रा याइगु कथं नालातःगु दु। थुगु जात्राया झ्वलय् वैशाख 1 गते उगुया थासय् च्यापु खिपः दं हे हाकनं यःसिं क्वःथलेगु नं याइ। व यःसिं क्वःथलेगु, व यःसिं थनेगु थ्व बिस्का जात्राया प्रमुख खः। अथे तान्त्रिक विधिकथं पुजा यायेमाः यःसिंयात। थुकथं जात्रा याइगु ख्वपया मूल जात्रा खः। थुगु जात्रा ख्वपया जात्रा जक प्रसिद्ध मखु, आः वयाः नेवाः समुदायया पहिचान म्हसीका जुयाबी धुंकूगु दु।